بسم الله الرحمن الرحيم अल्लाह जे नाले सां शुरू जेको निहायत मेहरबान रहमत वारो आहे। لإيلاف قريش कुरैश के उल्फत ॼाण जे सबब إيلافهم رحلة الشتاء والصيف इन्हनि खे सर्दी ऐं गर्मी ॿिन्ही जे सफ़र खां मानूस करण जे सबब فليعبدوا رب هذا البيت पोइ इन्हनि खे हिन घर जे रब जी इबादत करणु घुर्जे الذي أطعمهم من جوع وآمنهم من خوف जंहिं इन्हनि खे बुख में खाधो ॾिनो ऐं इन्हनि खे ख़ौफ़ खां अमन बख़्शियो।